दादी, दादी, भजन सुनाओ ना, आप बहुत अच्छे भजन सुनाते हो। भजन सुनाऊं? हाँ। अच्छा, ले, कौन सा भजन गाऊं भाई? कन्हैया प्रेम की बंसी। अच्छा, चल भाई, बाळकां नै भजन सुणा दियो सूं, इतणे बहू झाड़ू झूड़ू काढ लेगी, हैं? फिर चाय पियाओगे अपन, चाय पियोगे? नहीं। चाय ना बणाई है तेरी मम्मी नै? नहीं पता। ठीक सै, तो ले मैं कहूंगी उसनै, ले भजन सुणाऊंगी। कन्हैया प्रेम की बंसी बजा दोगे तो क्या होगा? कन्हैया प्रेम की बंसी बजा दोगे तो क्या होगा? ये गंगा क्यों बनाई है, ये जमना क्यों बनाई है, ये गंगा क्यों बनाई है, ये जमना क्यों बनाई है, ये सरयू क्यों बनाई है, बता दोगे तो क्या होगा? ये सरयू क्यों बनाई है, बता दोगे तो क्या होगा? ए मधु। हाँ माँ। हाँ बेटा, के करण लाग रही सै? बारी काढूं थी। बारी काढी ना है के इब? ना काढ दी तो। चाय बणा ले बेटा। कई देर होली बणा राखी मन्नै तो। बणा राखी सै? ए बेटा, फिर तू ल्या के ना दी तन्नै? तुम भजन करण लाग रहे थे। अच्छा। हाँ। ले गा लिए भजन, ले लिया सबेरे सबेरे राम का नाम बेटी, अच्छा हो सै। अरे, चाय की घूंट ल्या दे, ले पी लेंगे। हाँ, ले आऊँ। जाओ बेटा, तेरी माँ धोरै पी लो तम भी चाय पाणी किमे, चाय ना पियो तो दूध पी लियो। परमात्मा भुल्लैगा, दो पोती दी सै, जड़ै आंधी आवै सै उड़ै मींह भी आवैंगे भाई, पोता भी देगा भगवान, पर पोती भी घणी ए प्यारी लागै सै। किसे भजन गावै सै मेरे धोरै, जी ए ना लागै इन बिना तो। ये लिया चाय की घूंट बेटी, के करण लागी तू? लो। या बेटी, our new काम कर, उन बाळकां नै आलू के परांठे बणा के अर रोटी खुआ दे छोरियां नै। हाँ, देऊँ। फिर उनका स्कूल का टेम हो जाएगा। आप भी खाओगे के? ना, मैं तो इब्बे कोनी खां, मैं तो बाजरे की रोटी खांगी। ठीक है। हाँ, उन्हें स्कूल में भेज दिए। ओहो हो, मीठा ज्यादा सा कोनी भावै। इसनै बेरा ना कद आवैगी चाय बणाणी, कदे तो चीनी कम गेर देगी, कदे दूध घणा गेर देगी। कह बस काली ले, कदे तो आवैगी अक्कल। बाळकां नुहा धुआ के स्कूल में भेज देगी। ए ताई, राम राम है। हाँ, राम राम बेटा। और? और ठीक ठाक? ना, ठीक ठाक। क्यूकर आ गया बेटा? आ गया ताई। के काम था बेटा तन्नै? ताऊ किधर है? ताऊ तो बेटा इब्बे ही गया बारणै नै। अच्छा है ताई। हाँ। और तेरी माँ ठीक सै? बढ़िया ताई। भजन होण लाग, भजन में कोनी गई तू आज? अरे बेटा, मन्नै तो थोड़ी सी बार उरै गा लिए, जाऊंगी। भजनां में तो चली जाऊं, म्हारी बहू का जी ना लागे मेरे बिना। कड़ै गई भाभी आज? काम लाग रही सै वा। अच्छा, काम लाग रही है। हाँ, तेरे ताऊ आए पाछै जांगी। ठीक सै बेटा, तेरा कित ओड़ै रिश्ता कर दिया के? हो जाएगा ताई, के रिश्ता ही हो रही है। दे बेटा, गाभरू हो रहा सै, कर ए देणा चाहिए, तेरे माँ बापां नै तो आँख मीच राखी सै। टाइम सिर सब कुछ हो जाया करै ताई। चलो ले, म्हारी बहू नै कहूंगी, इसकी कोई भाण भूण होगी तो तेरा रिश्ता के बेरा उड़ै करवा दूं। ठीक है ताई, करवा दिए। भाभी दिखती कोनी आज? भाभी तो बेटा काम लाग रही होगी भीतर। अच्छा। एक गिलास पाणी का ल्या दे, पाणी पीऊंगा के तू? पी लूंगा ताई। ए ल्या के दिए, यो छोरा आ रहा सै। बेटा, सारा काम कर रहे सै, बहुत भागवान घर की बहू सै, मैं तो न्यू जाणूं थारै भी इसी आ ज्या, मौज हो ज्या। हैं? अच्छा ताई। और पी ले बेटा। चाय बना ल्यूं के? चाह तो के, यो दूर तै आ रह्या सै, चाह तो रहण दे। ठीक है ताई, भला घर की बहू है। और सुधी बहुत सै बेटा। कंधी साथ पाणी ले आई। इसी आ जा तेरै भी बहू, तेरी माँ भी न्याल हो जाएगी। ठीक है ताई, ले आवांगे। और ठीक सै बेटा। ठीक है ताई, मैं चालूं, हैं? हाँ, चल। अरे, के करण लाग रही है? किमे ना, सब्जी बनाई है, नहा लिए के? हाँ, तैयार हो लिया मैं तो। अच्छा, टिप्पण भी तैयार हो गया। एक बात कहनी थी मन्नै। हाँ, बता। छोटी मोटी नौकरी तै काम कोनी चालै। अच्छा। इब छोरी भी बड्डी होण लाग रही हैं, इनके भी खर्चे बढ़ण लाग रहे हैं, तो किमे खुद का काम धंधा देख ल्यो। खुद का के, एक बार देख ले, हाँ, इस कंपनी में काम करके किमे तो आवे ही है, फिर करांगा खुद का भी। अर न्यू किमे दुकान दुकान कर ले खुद की। दुकान दुकान देखां, ले मैं उड़े लाग रहूँ, तेरी करवाई दे द्यां कोई दुकानड़ी। हाँ, न्यू कर लो। न्यू ही करां कोई। आगे पार कोनी पड़ेगी छोटी मोटी नौकरियां की। तो कोई नहीं, इन्ने मैं कमा ल्यूँ, पाछा इन्ने तेरी दुकान करवा देंगा एक। किमे तो घर खर्चो तो लिकड़ेगो। हाँ, वो तो है। ले तो जाओ आप, बाकी ध्यान रखियो जो मन्ने कही है उसका। ना, ठीक है, कोई ना, करांगे। ठीक है। बालक तो गए होंगे स्कूल में, छोरे का भी टेम हो रहा सै। ठीक है माँ, मैं तो चल लूँ ड्यूटी। अच्छा बेटा, रोटी बना दी के? रोटी तो बना दी, ये घाल दी। के करण लाग रही सै वा? किमे ना, काम कुम लाग रही थी। अच्छा बेटा, देखे, अपनी दाऊं ड्यूटी करिए, our new सै, हाँ जी की नौकरी सै, ना जी का बैर सै, प्राइवेट काम धंधा सै, अर तेरे दो दो बेटी हो रही सै। हाँ, या तो सही है। अर बेटा, इब जमाने लगा के न कमाण लाग जा, इब दो दो आने कट्ठे करेगा ना, जिब जाके इन छोरियां का स्कूलां का पाला पाटेगा, कितनी फीस लागे सै। फीस तो बहुत लागे, पर इब करां हाँ। काम धंधा तो बेटा कर ही सरेगा, चिंता तो बहुत रह सै, दो दो छोरियां का आगा आगा खर्चा और फिर ब्याहणी और चलो करेगा मालिक बेड़ा पार बेटा। और ठीक सै माँ, चालूं मैं, नहीं टाइम पर ना पूंचो तो काट देंगा। ठीक सै बेटा, मैं भी दो घड़ी सत्संग में जाके आऊंगी आज। ठीक है, जा है। थोड़ी बार जा आऊं सूं, सुण आऊं सत्संग होण लाग रहा सै। ये मालिक भाई। ताई, दिखा, आज तो बात बनेगी। भाभी। हाँ। ताई कित जा रही है? सत्संग में जा रही थी। किमे काम था के? ना भाभी, ताई ते तो कोई काम ना था। तो? काम तो तेरे ते था। बोल। ले बर्तन मैं मांज दूं। ना, मैं मांज लूंगी। क्यों दुखी हो भाभी? मैं तेरा लाडला देवर हूँ। मांज लूंगी मैं। अच्छा है भाभी। बोल। भाभी, थारे घरक्यां ने के देख्या? प्राइवेट काम करण लाग रहा, कती डोब दी तू तो थारे घरक्यां ने। फिर के हो गया? ठाली थोड़ी बैठा है, किमे तो करा है। नकली के बाल लगवा रहा है, न्यू देखे ना। हैं? हाँ, नकली के बाल सैं उसके। तन्ने देखे कोनी आज तक? ना। कदे ऊपर नू उठा के देखी, जब बेरा लागेगा तन्ने भी। अच्छा। आए भाभी। हाँ। देख के सुथरे हाथ, नरम नरम, जमा ए काले हो गए। के बात है? औरां बरगी मान रहा के मने? ना भाभी, मन्ने तो या बात कही ए कोनी। तो फिर हाथ किस तरह लावे है? ना है भाभी। जब मेरे सुसरे ने बेरा लग गया ना, तो खिंडा देगा तने। भाभी, मन्ने इसी के बात कर दी, मन्ने तो हाथां की बात करी है। तू चल तेरे घरां चल, किमे काम हो ना, जब भी आइए उरे, ना उरे आण की जरूरत कोनी। तू सब सुथरी लाग्या करदी। हाँ, ठीक है, मैं तो या बात कहूँ था। जा तू घरां जा, ना मैं इब्बे बुला दूंगी, कर दूंगी आड़े सबने इकट्ठा। मधु, ए मधु। हाँ बाबू। तेरी माँ कड़े जा रही है? सत्संग में जा रही है। उसने तो यो काम सै सत्संग ते अलावा और किमे कोनी। आ जाएगी बाबू, आने वाली होगी बस। कितनी बार होगी? कई बार हो ली। फिर के कह गई है, कई घंटे में आओगी? बस आण के में होगी, 2-3 घंटे हो गए। सत्संग, सत्संग और पोता पोतियां का कोई ख्याल कोनी उसने। क्या हो गया बाबू, आ जाएगी, के बड़ी बात होगी। ले मैं चाय बना के ले आऊँ आप खातर। चाय बना ले, इतने आ जाएगी। ले बाबू। ओ हो हो, आज तो सत्संग में कति कसुत्ता रंग लाग रहा था, बहुत ही सुथरा सत्संग हो रहा था। माँ, आप खातर भी ला दूँ चा? हाँ, लिया बेटी, ले पी लूंगी। ले आओ। बूढ़ी लुगाइयां तो सत्संगां में रंगे लागे दिखे हैं। उड़े तो बूढ़े भी आ रहे थे, जमा ए सुथरी खड़ताल बाजें थी, ढोलकी बाजें थी, जमा न्याल होगी सत्संग सुन के। थोड़ा आधा घर कानी भी ध्यान रख्या करे। जा बेटी। सा घणे सत्संग में ध्यान ना रख्या करे। पोती और इसे इनने भी खिला लिया कर थोड़ी बहुत बार। खिला के गई थी सब। आ गया बेटा। हाँ, आ गया माँ। हाँ बेटा, किमे तो नू लागे सै नू हार रहा सै। आज बहुत काम कराया है। घणा काम करवावां सैं। प्राइवेट कंपनी को तो कोई धंधो ए कोनी। प्राइवेट धंधे में तो काम करना पड़े भाई। हमने भी बहुत जवानी में बहुत कमाए सैं। के बाबू, न्यू ही बस काम करावें 20 को, रुपया दें 10। 30-30 फुट के खड्डे खोदे सैं एक एक दिन में। 30 फुट। अच्छा। थोड़े कोनी होंदे, दो ट्राली माटी हो सै। आज भी बहुत काम कराया। बेटा न्यू सै, अपने खेती ना, क्यारी ना, खूब तो सै कोनी, मजदूर आदमियां की तो या ही दशा सै बेटा। जा अच्छी गुंजाइश और तो तन्ने पढ़ा लिखा के सरकारी नौकरी लगा द्यां रे। या तो सही भाई, के करां, काम तो करना पड़ेगा। दो दो छोरी हूँ रहेगी। ये बेटा। काम करे बिना के सरे भाई। कन्या सै, आपका कर्म का ले जाए। या तो सही। जाके, और किमे चा पानी पी ले जा। हैं? देखा, देखो। मुँह हाथ धो ले, लत्ते लत्ते। नहा धो के लत्ते लत्ते बदल लिया। ठीक। छोरा भी साचा कह सै बेचारा, तड़कै ही जा सै अर कोई टेम हो जा सै, ये तो चोखा टूक घाल द्यां सां। अरे, घर में एक बेटी तो होणी चाहिए। ठीक कह सै। बेटियां बिना के सै? आजकल तो बेटा बेटी एक बराबर सै, छोरां तै भी बड़ी बड़ी पोस्टां पर लाग रही है नौकरी छोरी। ठीक कह सै। ताऊ राम राम है। राम राम भाई। ठीक ठाक है? जमा ठीक ठाक है। और ताई कड़ै गई? ताई जा री होगी किते बाहर है। अच्छा। तू आज कई दिन में आया, के बात है, कित रहण लग गया? अरे ताऊ, कड़ै टाइम मिलै है, कॉलेज की पढ़ाई चाल रही है। और भर्ती देखूंगा, भर्ती आण लाग रही है। चलो, बढ़िया। रेस रास मारूं हूँ नहीं। अच्छा, हाँ। नौकरी लागण के चांस सै के? अरे ताऊ, लाग जाऊंगा, पेपर तो दिया था। चलो, बढ़िया। फिजिकल, फिजिकल रह गया इब। चलो, तू भी लाग जाएगा, तो भी बढ़िया। और ताऊ, तू ठीक तो ना? जमा बढ़िया सूं तो। ये होक्का भर ले जा। हाँ, ले ताऊ, होक्का प्या देता ना मैं। देख, जो काम आया था वो तो बणा नहीं। इस बुड्ढा तै के बतलाऊं? इसनै होक्का तो मैं प्याऊंगा आज। रुक। ले, बुड्ढा तो मिर्च पी आज। ले ताऊ, होक्का पी। इसा होक्का भर दिया है ताऊ, जिंदगी भर याद रखेगा। ठीक है, मैं चालूं ताऊ, कॉलेज में जाणा मन्नै। अच्छा भाई। ठीक है। ये यार है, इसमें तो आग भी कोनी, आग भी बळै सै। यो छोरा तो कोई और एक चक्कर में हो सै। नाम धर गया, आग धरूं सूं, इसमें आग की पतंगी भी कोनी। सारा दिन लागी रह सै काम, मेरी तो बेटी बहुत काम करै सै। हाँ बेटी। एक बात करनी थी मन्नै। हाँ बेटी, दो कर, एक क्यों, क्या खातर बैठी सूं मैं? बताऊं अक ना? बेटी बता, मन्नै ना बताओगी तो और किसनै बताओगी? माँ, बात इसी है, वो मनोज नाम का जो है छोरा, हाँ। वो आया नहीं कर अपने। हाँ, के बात होगी बेटा? वो ठीक कोनी माँ। ए बेटी, किसी बात करै सै? छोरा इसा सूधा सै वो। माँ, मेरी मान लो, ठीक कोनी वो। ना, ना बेटी, आज ताईं उसका कोई उलाहना कोनी आया सै, बहुत सूधा छोरा सै। तेरा थोड़ा बहुत न्यू फर्क पड़ गया होगा देखण में, बात सुणन में। मन्नै लग गया होगा, मैं जब तो कहूँ हूँ। भाभियां गेली हंसी मजाक कर आया करै सै। अर तू सै ना, किमे फिकर फाकर इस तरह करण की जरूरत ना सै। आगी समझ में? मैं उसनै धमका दूंगी तो नाराज सै तो अपने घर नै आण की टाल कर देगा, हैं? मन्नै ठीक कोनी लगदा माँ, अपने घरां नहीं आणा चाहिए वो। ठीक सै बेटी, तू नाराज सै ना, तो के जरूरी सै हमनै? हम म्हारे घर नै दाऊं हंसते खेलते रहवांगे, हैं? अर मैं उसनै नाट दूंगी, ना आइए भाई म्हारे घर नै, एकली दोकली बहू हो, हैं? आज चाहे हम भी होवां तो भी ना आइए, कह दूंगी उसनै, ठीक सै? ठीक है। बना ले साग रोटी बेटी, जा। बनाऊँ। मेरी बहू सोना का तार सै कती, इसी किसी कोनी। अर जै किमे इसी किसी बात होर, अर या भी इसी होर तो मन्नै बतावै कोनी। अर मेरी बहू ठीक सै, मैं इस छोरे नै नाटूंगी। इस छोरे का चाल चलण ठीक ना लागे, जिब्बे या मन्नै कह सै। जाऊंगी, उनके घर आए कह के आऊंगी, म्हारे घर नै नहीं बड़ैगा। छोरे नै बेरा पाट गया तो सिर फूट जाएंगे आपस में। रोला होण तै पहले ही मैं ही सुलझा दूंगी इस बात नै, ना तो के बेरा के बड्डा काम हो जाएगा। बाबू। हाँ बेटी। मन्नै थारे दोनों तै एक बात करनी है। हाँ भाई, कर। माँ तै तो मन्नै बता दी, उननै तो यकीन करया नहीं मेरे पे। फेर कदे काल नै थम भी न्यू कह द्यो अक मैं गलत थी। वो आया करै ना मनोज नाम का छोरा, वो ठीक कोनी बाबू। उसका घर में आणा जाणा बंद करवा दो कती। सुणे, तू जा ए काम कर ले अपणा, ठीक है? हम आप ए सुलट ल्यां, ठीक करियो तो बता दी। ठीक। हाँ, ये बताओ। हाँ बेटा। हाँ बाबू। उस छोरे का तो इंतजाम बांधना पड़ेगा कि नहीं? हमें कोनी बाबू, उसका मैं बांधूंगा उसका इंतजाम, ठीक सै? मैं देखूंगा उसनै। भाई, वो भी अपणा ही बाळक सै, सुथरी ढाळ समझा दिए, फौज की तैयारी करै सै। कोई बात ना बाबू, आराम तै समझावां, टेंशन की बात कोनी, इसी मार कोन मारां उसकै। घणी मार मार देगा तो जेल का वो हो जाएगा। ना, कोई ना, इसी गलत कदम कोन ठावां कोई, आराम तै समझावां उसनै। आराम तै समझा दी भाई, अपणा ही बाळक सै वो। ठीक। भाभी। हाँ। यो 10 का पड़या, लक्ष्मी न्यू बाहर करै के? तेरा ही पावैगा भाभी, नू के देखे है। बाबू। हाँ बेटी। जब मन्नै बताई थी ना उसकी मनोज की थारे ती सारयां तै, जब तो मेरा यकीन करया कोनी किसे नै। इब देख ले कितना पाणी में है वो। के बात होगी? गया है। नंबर गेर के गया सै, उसकी इतनी हिम्मत बध गई के? ले, मन्नै दे, मन्नै दिखाओ। हम तो न्यू जाणां घर का बालक सै, कदे बड्डा काम हो जाए किमे। मन्नै तो पहले ही कह दी थी। कुत्ता, इतना पाणी में। करड़ा काम हो गया। उसकी इतनी हिम्मत बढ़ गई भाई, हद कर दिया। हम तो न्यू जाणां घर का बालक सै, समझाण तै काम चल जाएगा। आपस में भोभरे ना फूटेंगे, हैं? ले फोन कर इन पे, नंबरां पे, और बुला उसनै। पक्का? हाँ, फोन कर। कह दिए, घर में म्हारा कोई कोनी, आज मौका पड़्या। हाँ। ठीक सै, फिर देख उसनै सबक सिखावांगे। बेटी, उसकी जिंदगी का सवाल सै, उसनै अक्कल कोनी, फौज में लागण की तैयारी करण लाग रह्या सै, जिंदगी खराब हो जाएगी उसकी इन कामां में, थाणे तूणे हम देंगे तो छोरे। फोन कर तू उसको। हैं? रुक जाओ। हाँ। हेलो। हेलो। कौन है? तेरी भाभी बोलूँ मैं। हाँ भाभी, बोल। मैं गुम थी, आज मैं एकली हूँ, आ जा घरां। के काम हो गया भाभी? है कुछ काम, आ जा। ताई कोनी घरां? ना, कोई भी कोनी घरां। ठीक है भाभी, मैं आऊँ हूँ। आ जा। आवे। ठीक सै बेटी, उसनै भी इसा सबक सिखा देंगे, आगे तो इसी गलती नहीं करेगा। और वो ध्यान लगा के पढ़ लिख के नौकरी लाग जाएगा बेटा। हाँ। आपां थप्पड़ चट्टू मारेंगे, उन तै तो मर्या कोनी गा। हाँ, हाँ। और थाने में देंगे ना, तो बेटा जिंदगी खराब हो जाएगी। जिंदगी खराब। ठीक सै, ले बेटी, वो आण आला हो रहा सै, हम भी अपना पोजीशन संभाल दो अपनी। ठीक सै? पोजीशन संभाल। आ लेंगे, घबराइए ना तू, आण दे। आ जाओ आप। कोई भी कोनी बैठा, सही मौका है। भाभी, कोई कोनी। अरे। अरे मार गया, अरे मार गया, अरे मार गया, अरे मार गया, अरे मार गया। ए ताई, ए ताई, अरे मार गया। ताई। फिर करेगा ये काम? ना ताई। फिर करेगा? गलती होगी ताई। हैं? अरे तेरी ये भाभी, अरे तू मेरे देवर जेठां के बालक भी ये काम करेंगे। बाड़ बाड़ खेत नै खागी तो कुकर काम चलेगा? गलती होगी भाई। डट जा बेटा, डट जा, मर जाएगा। तेरा है भाई सै, छोटा भाई सै, कोई नहीं। बात सुन। हाँ ताई। तो इसी हरकत करेगा? ना ताई, कदे कोनी करूँ। बड्डी भाभी माँ बरगी हो सै, समझ गया ना? कोनी करूँ ताई। तेरी जिंदगी बना ले, पढ़ ले लिख ले, फिर करे ना ये हरकत तो बता दे, तेरा गोबर काढ देंगे मार मार के। ना ताई। बेटा, तेरी जिंदगी बचाण खातर हमने नू बुलाया था, तू समझ गया? ए ताई, मन्नै माफ कर दे भाई, गलती हो गई, आगे तै ना होया गलती। ताऊ, मन्नै माफ कर दे। आगे तै ना करिए बेटा, अर ये गलत काम तो गलत काम हो सै। हाँ ताई। जद तन्नै थाना में दे दे और तेरे हाड्डां नै खिंडा दे, तू किसे कर्म का ना रह रे। गलती होगी भाभी मेरे तै, बहुत बड़ी गलती होगी। ठीक सै? हाँ। और सुन लो रे देखण आळे, तम भी भाई माफ कर दो, घर कुणबे में देखो बैठ की बात सुलझा लेणी चाहिए। कोई बालक छोटी मोटी हरकत कर दे तो पूरा परिवार नै बैठ की और सुलझा लेणी चाहिए। जिस तरह हमने इस बालक नै सुधारण का प्लान बनाया है, देखो सिर फुड़वा ले हैं, बालकां नै मार दे हैं, उसमें कुछ आणी जाणी कोनी होंदी। बालक समझ भी जा, इसी बात कोनी, प्यार प्रेम तै समझाण तै। और भाई राम राम भाई। राम राम। सारयां नै।